नमस्कार भैया लोग, स्वागत बा हमारे चैनल भोजपुरिया इन विदेश में। Next is the same. Come on, please. पिछला वीडियो में हम देखले रही लाउटर पूर्णन के एक बढ़िया सा झरना। अब हम चलत ही ओकरा से आगे और जाती लाउटर पूर्णन से मूरन तक के सफ़र करे और बीच रास्ता में इतना खूबसूरत बढ़िया जगह बा उस सब दिखाई हम। तो बनल रहा हमारा वीडियो में चले के। तो लाउटर पूर्णन से पकड़ले ही जहाँ हमने के केबल कार और जाते हैं जहाँ हमने के क्रूट स्काल और बीच में जो नज़ारा बा काफ़ी खूबसूरत बा। ये केबल कार हटे और इसमें सब कोई खड़ा बा, देखे में एकदम ट्रेन जैसन लागेला, जैसे एगो ट्रेन के डब्बा होके उस टाइप से। बाकी बाहर के नज़ारा देख लो। लाउटर पूर्णन एक छोटा सा शहर बा लेकिन काफ़ी खूबसूरत बा और चारों तरफ पहाड़ बा और एक से एक झरना बा। तो ये झरना के शहर को बोला जाला लाउटर पूर्णन के और काफ़ी खूबसूरत नज़ारा बा। तो हमने के देखने रही जा लास्ट वीडियो में, अगर नहीं देख ले लो तो जाके देखा, बहुत ही खूबसूरत नज़ारा बा। ये वो चीज़ तो माने की पड़ी कि जैसे स्विट्जरलैंड में इतना लोग डेवलप कैले बा कि पहाड़ पर एकदम हर जगह केबल कार बा और एकदम ऊंचा ऊंचा पहाड़ पर जहाँ बर्फ़ के पहाड़ बा, ग्लेशियर के पहाड़ बा, वही तक ट्रेन जाला। तो सोचा लोग कितना डेवलप कैले बा। एगो सिंगल बोगी जैसन बा, वही में हमने के सब कोई जितना पब्लिक बा सब खड़ा बा और वही एकदम ऊपर जाता, एकदम खचाखच भीड़ फैल बाटे में, एकदम सब कोई नज़ारा देखता। काफ़ी खूबसूरत नज़ारा बा। तो तू लोग भी देखा जा, एंजॉय कर जा। और अगर वीडियो पसंद आवत होके तो लाइक कर जा, कमेंट कर जा कि कैसन लागल वीडियो, और सब्सक्राइब करल जरूर मत भूलिया जा। तो सब्सक्राइब कर जा, बेल आइकन दबाओ लोग फटाफट। अब हमने के उतर गए या केबल कार से और जाते जाए एगो और ट्रेन पकड़े जो कि मूरन तक ले जाई। तो सामने ट्रेन खड़ा बा, देख लो एकदम पीला वाला ट्रेन, और ई जाई मूरन तक और हमने के एकरा में बैठल जी और जाइली मूरन। मूरन एगो काफ़ी खूबसूरत छोटा सा गांव बाटे, कार फ्री गाँव बा जो कि बहुत ही अल्टीमेट बाटे। तो अब जाए जो देखल जी कि कितना अल्टीमेट बा। ठीक। तो अब हमने के आगे बढ़ गए ट्रेन में बैठ के मूरन की तरफ, और एकदम खिड़की से बाहर नज़ारा देखा लो कितना खूबसूरत बा। एकदम जैसे लगा था कि हवा में उड़त बनी जा हमने के, ठीक ना। एकदम एक एक पल जो बा एकदम रोमांच से भरल बा, काफ़ी खूबसूरत है। जो कि इतना खूबसूरत बा कि कैमरा पर नहीं देखल जा सकेला, रियल आँख से देखल और कैमरा पर देखल दोनों में अंतर बा। बट फिर भी हम कोशिश कैले हैं कि काफ़ी खूबसूरती कैप्चर करें। तो हमने के ट्रेन से उतर के ले जा, ये लास्ट स्टॉपेज बा, एकरा आगे कोई ट्रैक नहीं के। भैया से हमने निकलते हैं या बाहर, अब बाहर के नज़ारा देखल जी। एक छोटा सा गांव टाइप के बा, काफ़ी खूबसूरत बा, जैसा कि हम सुनले रही। तो
आगे चल के देखल जाई कैसन बाटे। चलत चले के। तो यही वीडियो में इतने बाटे। अगला वीडियो के इंतजार कर लोग, ओकरा में आगे के जर्नी दिखाएं जो कि काफ़ी खूबसूरत रही। फ्रंटियर से हमने के जाइए ऊपर और ऊपर के नज़ारा दिखाएं। तो वीडियो में बनल रहा, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो।